एह् साढ़े बापू होर सनांदे भी चार किस्म दा होंदियां। अच्छा। इक किस्म होंदी थोह्ड़ा पियै ना, ओह् तोता होंदा, हां। टिच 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 गल्लां करदा। इक होंदा फिर ढेर, जेल्लै बद्ध पीना होना फिर ढेर। इक होंदा खोता, खोता जेह्ड़ा बड़ा पियै ना, ओह् फिर करदा वां वां, तोआं रड़ांदा। ओह् जेह्ड़ा तुसें दस्सेआ ना, अच्छा। शोखियां दस्सनियां, एह् ऐ पट्ट बजाने, हां। एह् त्रै चार किस्मां न। अच्छा। शराब च बहुत ज्यादा दलेरी ऐ। इन कुछ नशे ना, भंग नशा ना जेह्ड़ा, ओह् आखदे डरांदा, ओह् अपने पर डरदा, ओह् डरियै ते बेही जंदा, फिर रड़ांदा, मिगी मारा दा कोई, इ'यां मतलब उसी ऐसा नशा होंदा। एह् जेह्ड़ा दलेर नशा, खु'ल्लेआ, ओह् इन्ना रश ऐ ओह्दे च, जानी ओह् आखदे भी जो मंगै ना, ओह् इन्ने काह्ली च होंदे न, बोतला मुल्लै 120, 150, 150 देई जा, एह् लोटी पेदी ऐ, अच्छा, कोई, अच्छा, फिर ओह् जेह्ड़े देसी अस दिखदे हे कि इन्ना पेरने पूरने, उं'दा बी कम्म घटेआ निं, कम्म बधा दा, जि'यां दुनिया बधा दी, अच्छा। इ'यां दकानां बी बधा दियां। तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। और इस बेल्लै मड़ीन ब्लाक च अस आए दे आं। सरकार दी तरफा ग्राएं दे इलाके गी च विकास दे लेई केई प्रोग्राम शुरू कीते। उं'दे च इक प्रोग्राम जेह्ड़ा इस एलजी सरकार ने शुरू कीते दा, back to village. Back to village इक ऐसा प्रोग्राम हा जेह्ड़ा हर साल विजिटिंग ऑफिसर पंचायतें च आइयै ते लोकें दियें, पंचायत दियें समस्या सुनदे न और उ'नेंगी हल कराने आस्तै उत्थै मौके पर अफसर आंदे और पूरा एह् कम्म, ओह्दे च कुछ विकास दे मुद्दे बी रखोंदे। केई बारी लोकें दे कम्म होए बी हैन इस बैक टू विलेज च, जेह्ड़े कदें नेईं होने आह्ले, ओह् बी होए, और केई कम्म अजें बकाया बी हैन। इस्सै सिलसिले गी बैक टू विलेज दे लेई सरकार ने इस बारी नमां फरमान जारी कीते दा, जेह्ड़ा बी विजिटिंग अफसर अपॉइंट होंदा पंचायत च, ओह् इक साल आस्तै उस पंचायत गी अडाप्ट करी लै और हर म्हीने दी इक दिन, 15 तरीक दे कोला पैह्लें पैह्लें हर म्हीने दा इक दिन ओह् अपना रिव्यू मीटिंग लैग और किन्ने कम्म रक्खे दे, केह् उं'दे बारे च आ, उं'दा सारा गै लेखा जोखा इं'दे पीआरआई मैंबरें ते प्लस जिन्ने बी मैह्कमे इं'दे कन्नै कंसर्न उं'दे कोला लैग। ते एह्दे च अज्ज जेह्ड़ा कार्यक्रम हा, ओह् मड़ीन ब्लाक दे बिच हा, मड़ीन पंचैत दा गै प्रोग्राम हा। ते एह् अज्ज मड़ीन दे कुछ लोक साढ़े कन्नै न, जि'यां जिं'दे कन्नै अस गल्लबात करन लगे आं, और फिर बाद च उं'दे विजिटिंग अफसर जेह्ड़े आए दे हे, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। जी, चौधरी साह्ब, थुआढ़ा स्वागत ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी च। ते तुस एह् दस्सो, जेह्ड़ी एह् अज्ज रिव्यू मीटिंग होई ऐ एह्दी, बैक टू विलेज दी, इस म्हीने आह्ली, एह्दे च केह् केह् कम्म हे ते किन्ने क कम्म होए ते केह्? दिक्खो, कोई म्हीना, सवा म्हीना पैह्लूं इ'यै साह्ब जेह्ड़े केह् नां कोतवाल साह्ब न, कटोच। कटोच साह्ब न, इत्थै आए हे। तो बड़ा अच्छा ना उसलै, मतलब, पुच्छेआ हर मैह्कमे दा, इ'नें पंचैत दे मैंबरें गी केह्ड़ी गली खराब ऐ, केह्ड़ा तलाऽ खराब ऐ, खेल बास्तै कुत्थै प्रोग्राम बनाना, जो जो दस्सेआ इ'नें नोट करदे। ओह्दे बाद इ'नें पूरी विजिट कीती। ओह्दे बाद इ'नें पुच्छेआ भई एलजी साह्ब ने इक प्रोग्राम चलाया ऐ, जेह्दे च उ'नें लिखेआ ऐ भई शराब जेह्ड़ा नशाबंदी ऐ, एह् इसी खत्म करो, लोकें गी समझाओ, लोकें गी एजुकेट करो। ते ओह् ओह्दे च एह् होआ भई केह् नां जेह्ड़े पंचैत मैंबर हे, ओह् कुछ इ'यां करन, महाराज, बड़ी दुनिया शराब पिया दी ऐ, बड़ी दुनिया शराब पिया दी ऐ, एह् ऐ, वो ऐ। तो असें आखेआ, महाराज, अस सीनियर सिटीजन इत्थें बैठे दे आं। में थोड़ू राम मास्टर हा, इक रामपाल मुड़ा हा, इक केह् नां गणेश हा। असें आखेआ, महाराज, अस घर घर जागे, लोकें समझागे, और एह् बड़ा जरूरी ऐ, क्योंकि साढ़ा जेह्ड़ा समाज ऐ, अक्सर समझाइयै ठीक होना, कोई बी गल्ल ऐ, इ'यां गै निं ऐ। ओह् फिर इ'नें कमेटी बनाई उसलै, ओह्दे च मिगी इ'नें चेयरमैन रक्खेआ ते पंज मैंबर रक्खे। तो फिर असें केह् कीता भई गर्ल्स स्कूल बी, मतलब, इ'यै समझाया बच्चें गी। ओह्दे बाद असें फिर बड़ा दा हेड अपने कन्नै इक बड़ी बड्डी कमेटी, मतलब, सद्दी, सारे लोकें, जनानियां मर्द सद्दे। ओह्दे बिच तसीलदार साह्ब बी आए, फिर साढ़े कन्नै बीडीओ साह्ब बी आए, फिर फूड सप्लाई अफसर ओह् बी बेचारा आया। सारें बेहियै तो अपने अपने बचार दस्से। तो असें इ'यै आखेआ कि शामीं जेह्ड़े शराब पीयै एह् चौंके च बबलियां बजदियां न, चौंके दे बिच, मतलब, हल्ला गुल्ला होंदा ऐ, एह् बिल्कुल गलत ऐ। तो उसलै केह् नां तसीलदार साह्ब ने आखेआ कि जेह्ड़ा बी अस, मतलब, खुफिया रिपोर्ट लैगे थुआढ़े कोला, कोई अस थुआढ़ा नांऽ निं जाह्र होन देगे, कु'न, मतलब, एह् करा दा। तो ओह् फिर उसलै दिक्खेआ, इ'यां चुर चुर होआ, उसलै मैसेज चली गेआ। ओह् जेह्ड़े पंज सत्त लोक अस दिखदे ना, मतलब, इन्नियां जेह्ड़ा म्हौल खराब करदे। म्हौल खराब करदे, पट्ट बजाने, "ओ मेरा शरीका, ओ मेरा फलाना", गालां कड्ढनियां। तो ओह्दे बाद मास्टर हा इक दो, ओह्दी जनानी ने बेचारे ने मगर फिरना। फिर एह् चौधरी साह्ब, केई में एह् दिक्खेआ बड़े बारे कि जेह्ड़े शराबी होंदे न, केईं जेह्ड़े रूटीन च पींदे। केईं शराबी ऐसे बी दिक्खे असें, जेह्ड़े शराब पीयै जिन्न तक उ'नेंगी कोई मार पंज सत्त नेईं बज्जन कुसै कोला, उ'नेंगी मजा गै निं औंदा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ओह् बी होंदी ऐ कोई हां, हां, बड़े ओह् होंदा कोई, दिक्खो ना, एह् साढ़े बापू होर सनांदे भी चार किस्म होंदियां। अच्छा। इक किस्म होंदी थोह्ड़ा पियै ना, ओह् तोता होंदा, टिच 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 गल्लां करदा। इक होंदा फिर ढेर, जेह्ड़ा बद्ध पीना होना, फिर ढेर। इक होंदा खोता, खोता जेह्ड़ा बड़ा पियै ना, ओह् फिर करदा वां वां, तोआं रड़ांदा, ओह् जेह्ड़ा दस्सेआ ना, अच्छा। शोखियां दस्सनियां, एह् ऐ पट्ट बजाने, एह् त्रै चार किस्मां न। अच्छा। ओह् केईं बिलदे बी हैन। उ'ऐ खोता, ढेर, उसने लास्ट फिर ढेर ऐ। हां। फिर ओह् खोता जेल्लै बद्ध होई जा ना, फिर ओह् ढेर बनी जंदा, जो मर्जी सुट्टो। तो चलो, एह् एलजी साहब पर एह् जेह्ड़ा नशाखोरी ऐ, है ते गलत ऐ समाज च। बहुत गलत ऐ। दिक्खो ना, एह् जेह्ड़ी पाकिस्तान दी, मतलब, चाल ऐ, एह् इत्थूं दा नौजवान जेह्ड़ा खत्म कीता। तुस दिक्खो ना, ड्रोन औंदा रातीं, ओह् आखदे चिट्टा होंदा, ओह् सुट्टी जा दा। ते ओह् बस ओह् जेह्ड़ा चुकदे न जेह्ड़े बेचने आह्ले, चुक्कियै दो बेचा दे किन्ना। में अगले दिन सुना दा हा भई किन्ना कटड़ा ऐ, ओह् इक मतलब भाई धर्म नगरी ऐ। धर्म नगरी जेह्ड़ी, ओह् आखा दा भई हर दकाना पर बिकदा। बिकदा। उ'नें आखेआ हर दकाना पर। अच्छा। दस्सो, यानी ओह् बेचने आह्ले जेह्ड़े न, उ'नें बी शर्म निं, जे अग्गें लाने आह्ले, पासा खाने आह्ले, उ'नें बी शर्म निं। पर इक बारी आखदे जेह्ड़ा एह् चिट्टा जेह्ड़ा इक ऐसी बला आई गेदी ऐ, एह् जिसलै लग्गी ऐ, जिसलै इक बारी बंदा पी लै नी, बिल्कुल, बिल्कुल। ते फ्ही ओह् पैह्लें ते अपने घरा गी, अपने आपा गी मकांदा, बिल्कुल। फ्ही घरा आह्लें गी मकांदा, फ्ही घरा आह्लें दे बाद जेह्ड़ा कन्नै घर होऐ उसी मकांदा, बिल्कुल। रिश्तेदारें गी निं छोड़दा, बिल्कुल। फ्ही चोरियां चकारियां सब किश करी ओड़दा, बिल्कुल। लास्ट च ओह् अपने आपा गी बी मकाई ओड़दा। बिल्कुल, एह् बिल्कुल। गल्ल स्हेई ऐ। बिल्कुल सच्च ऐ जी। दिक्खो ना, एह् नशा इक ऐसा ऐ, इन्ना दलेर होई जंदा आदमी। जिन्ने अस दिक्खने आं ना, कत्ल होंदे न जां लड़ाइयां होंदियां न, सिर्फ चोरियां। चोरियां, सब नशा। डकैतियां। बिल्कुल। अज्ज तुस दिक्खो, किन्ना उत्थें मिगी सना दा किन्ना जेल पुलिस दा, आखदा 5, 7, 10 रोजा दे आवा दे न, कोई कंढी दा, कोई थल्ले दा, कोई दूआ। बे केह् गल्ल ऐ? बस जेह्ड़ा नशा बाकी करचै, ओह् यानी नशे मूजब भैं चोरियां करा दे। और फिर तुसें दिक्खेआ पंजाब दे बिच जदूं इक बारी उत्थें आया हा कन्नै कोई लीडर, ते उसी दस्सेआ कि 80% नौजवान जेह्ड़ा नशे दे ओह्दे च आई गेआ। एह् स्हाब अस अस दिक्खने, बाई बाई, कोई पेरने, कोई दूए, कोई त्रिये। कोई देसी बड़ी ही थुआढ़े इलाके पैह्लें? ओह् चला दी, हून बी चला दी, कोई बंद थोड़ी होई ऐ। अच्छा। कोई बंद निं, कोई कंट्रोल, साढ़ा कंट्रोल ऐ समझाना। अज्ज इ'यै अच्छा, समझा। हून सरकार ने ठेके जे खु'ल्लाए न, हां जी, हां। इंदियां बौलियां कीतियां, प्राइवेट खु'ल्लाए, हां, हां। जेह्ड़े नमें बी बधाए किश, तो इक फिर थुआढ़े पिंड बी खु'ल्ले दा? खु'ल्लेआ, ओह् इन्ना रश ऐ ओह्दे च, यानी ओह् आखदे भी जो मंगै ना, ओह् इन्ने काह्ली च होंदे न, बोतला मुल्लै 120, 150, 150 देई जा, एह् लोटी पेदी ऐ, अच्छा, कोई, अच्छा, फिर ओह् जेह्ड़े देसी अस दिखदे हे कि इन्ना पेरने पूरने, उं'दा बी कम्म घटेआ निं, कम्म बधा दा, जि'यां दुनिया बधा दी, अच्छा। इ'यां दकानां बी बधा दियां, एह् दकान केह्? मतलब देसी दा कम्म बी है निं घटेआ? बहुत, ना, बिल्कुल निं, बिल्कुल निं, बिल्कुल निं। अच्छा, अच्छा। मतलब एह् जेह्ड़ा धंधा सारे लोक गै एह्दे पर गै होई गेदे होंदा। कोई ऐसा पता निं केह् भाई दसचै, किन्ना जो नौजवान ऐ, कोई बजुर्ग हे, कोई 100 चा कोई दो होङन बचे दे, नेईं तां सब इसलै ब्याह् शादियें दिक्खो तुस, एह् दकानां लाई दियां महाराज, जनानियां दूआ। अच्छा, लोक एह् शराबां पीयै जिसलै बौह्नियां मारदे, ब्याह् शादियें जंदे, अ'ऊं दिक्खा ना कि इक ते म्हौल उत्थै ब्याह् दा खराब करदे, बहुत, बहुत। दूआ जिसलै शिड़कें पर चलदे न, बेतहाशा तेज गड्डियां चलांदे, एक्सीडेंट होंदे, अपनी ते जान जंदी जंदी, बिल्कुल। केई बेचारे इ'यां गै जेह्ड़े नजायज गै मरोई जंदे। बिल्कुल। परसों अस जा दे हे, जिसलै संझ मोड़ पुज्जे ते इक, मतलब, मुड़ा हा, नौजवान मुड़ा। एक्सीडेंट ऐ, नशे दा कारण ऐ? नशे दा कारण, बिल्कुल। 100%, 90% सब नशे दी बजह नै। मतलब, उसलै दमाग उं'दा कम्म निं करदा, शदाई होंदा, गड्डी, मतलब, दलेरी बड़ी। दलेरी बड़ी होंदी, बिल्कुल। शराब च बहुत ज्यादा दलेरी ऐ। इन कुछ नशे ना, भंग नशा ना जेह्ड़ा, ओह् आखदे डरांदा, ओह् अपने पर डरदा, ओह् डरियै ते बेही जंदा, फिर रड़ांदा, मिगी मारा दा कोई, इ'यां, मतलब, उसी ऐसा नशा होंदा। एह् जेह्ड़ा दलेर नशा। अच्छा, एह् जेह्ड़ी थुआढ़ी कमेटी बनी, हां। एह् तुहानू नशे दे बारे पूरी जानकारी ऐ। तुस इक बड़े पराने बंदे ओ, तुस राष्ट्रीय किसान संघ दे स्टेट प्रेसिडेंट बी रेह्, हां, बिल्कुल। और नैशनल च बी हून चली गेदे। हां, बिल्कुल। ते एड्डा बड्डा थुआढ़ा एक्सपीरियंस ऐ। हां, हां। ते एह् जेह्ड़ा नशा ऐ, इसी नशा मुक्त करने आस्तै जेह्ड़ी कमेटी जेह्ड़ी पंचायत दी बनी दी, हां जी। तुस ओह्दे चेयरमैन बी बने। हां, बने। किन्ना फर्क पेआ? फर्क दिक्खो ना, इसलै जेह्ड़ा छड़ा इक दो मीटिंगां करने कन्नै जेह्ड़े हे ना बड़े, मतलब, बड़े नशेई जां केह् ना मलाजम हे, परवाह नेईं करदे, ओह् डरी गे। ते एह् सुनेआ भी मलाजम बी हैन? हां, मलाजम हा इक, ओह् मलाजम जेह्ड़ा हा, ओह् बचैरा तुआंह् दा तुआंह्, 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 जिन्ने मलाजम मते, मतलब, ते किश दूए केह् ना, उ'नें इक डर पेई गेआ, साढ़ा नांऽ पुलिस चली जा, साढ़ा नांऽ पुलिस। दिक्खो ना, पुलिस दा डर ते है ना, मतलब, जां तसीलदार कोल चली जाना, एह्दे नै बड़ा फर्क पेआ। चलो, साढ़ा कम्म ऐ समझाना, बच्चें गी समझाना, घर घर जेह्ड़े पियै दे न, ते छोड़ो यार। और उ'नें आखेआ सानूं, केह् ना, एसपी साहब ने बी, साढ़े कोल इक असें खोह्लेआ, सैंटर खोह्लेआ उत्थै लखनपुर, ओह्दे च अस उ'नेंगी उत्थै 10-15 रक्खने आं। जिसलै उ'नेंगी हल्का पौंदा, कोई दोआई अस दिन्ने आं। ओह् बी अस सोचेआ ना कि इत्थै मड़ीन गै खलाचै, तां कि इद्धर बड़ा जोर ऐ ते लोकें उत्थै खलाचै। ते तुस केह् आखदे, खु'ल्लना चाहिदा? हां, बिल्कुल खु'ल्लना चाहिदा। दिक्खो ना, कोई बी, मतलब, बमारी ऐ ना, ओह्दा लाज ऐ, लाज ऐ ते फिर ओह् समझाइयै ते हून बमारी तुगी लग्गी दी ऐ, शर्माने दी गल्ल कोई निं, इसी बमारी करी छोड़ना। एह् बमारी पैह्लें शुरू च जिसलै लगदी ऐ चौधरी साहब, हां, हां। हां। एह् उसलै पैह्लें इं'दे घर आह्लें गी जिसलै पता लगदा, ओह् बी छपालदे न लोकें कोला। नेईं, छपाल दिक्खो ना। छपालदे, पर नसूर बनी जंदी उं'दे। बिल्कुल, दिक्खो ना, में दस्सना थुहानू भी साढ़ा इक ट्रैक्टर आह्ला मुड़ा हा, ते ओह् फसल टुट्टी गेई, फसल टुट्टी ते ओह् मैनेजर आखेआ, "दे पैसे।" ओह् पैसे कुत्थूं देऐ? ओह् फिर केई केसीसी दे? केसीसी दे। ओह् मारी कोई आखेआ, "महाराज, तूं मी रातीं निं," उ'न्नै आखेआ, "शराब पी।" हून शराब पीना शुरू करी दित्ता। शराब पीना करदा, मां बी बोली, "पुत्तर, तूं ऐ शराब ना पींदा, केह् लगदा?" "ऐ मां, मी जिसलै मैनेजर लभदा निं, ते मी औंदा, फिर केह् करां? ते में तां पीना।" यानी एह् बी इक कमजोरी ऐ गौरमैंट। इक ते ठीक ऐ, पाकिस्तान जेह्ड़ा ओह् बड़ा करा दा, एह् नशेई लोक होन, दबा दब सुट्टी जा दा, दबा दब सुनने आं पे इन्नी हीरोइन उत्थै करोड़ें दी, हून ते करोड़ें दी। अच्छा, हून तुस चेयरमैन बी ऐ, तुस अपने समाज गी ते अपनी पंचैत प्लस लोकें गी, जिन्ने बी लोक कार्यक्रम, केह् देगे नशे पर? अस इ'यै आखगे कि जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ, ओह् बिल्कुल निं पियै। और एह् जेह्ड़े ना, मतलब, जेह्ड़े इसलै, मतलब, नशा जि'नेंगी बिल्कुल लग्गी दा, ओह् जेह्ड़ी स्कीम ऐ गौरमैंट दी, उत्थै डाक्टर औंदा, उ'नेंगी रुट्टी खलांदे न, जिसलै उ'नें नशे दा पौंदा, उसी थोह्ड़ा मता दोआई देन, तां कि ओह् लाज होऐ ओह्दा। एह् निं ऐ हर चीज दा लाज होऐ। जदूं आखो एसपी साह्ब आखदे लाज ऐ एह्दा, एसपी साह्ब ने इत्थै मीटिंग लेई ही कन्नै साढ़े मड़ेन, तो काफी उत्थै लोक आए दे हे, उ'नें बी इ'यै समझाया हा कि असें उत्थै, केह् नां, लखनपुर खोह्लेआ, केह् नां, एह्दे बास्तै। तो अस चाह्न्ने आं मड़ेन खलागे उसी, तां कि लोक जेह्ड़े हैन, उ'नेंगी समझा, साढ़ा कम्म ऐ समझाना। हून अस बंद निं करी सकदे, ना पेरने गी बंद करी सकदे, ना अस कन्नै गौरमैंट दी दकानां खोह्लन, उ'नेंगी बंद करी सकदे। लेकिन जेह्ड़े समझा, मतलब, उ'नेंगी समझाचै कि तूं इस गल्ल गी छोड़। बच्चे जेह्ड़े न, उ'नेंगी समझाचै, बच्चा, बहुत बुरी चीज ऐ, एह्दे लागै नेईं जाना चाहिदा। और ओह् में दिक्खेआ नौजवान अच्छा, एह् जेह्ड़ा सरपंच होर, एह् जेह्ड़े साढ़े शिवदेव चौधरी, एह् इक पराने नेता न इस बार्डर एरिये दे, किसानें दे बड़े बड्डे हितैशी न। चेयरमैन बनाया इ'नेंगी पंचैत दी नशा मुक्ति जेह्ड़ी कमेटी बनी ओह्दा, और इ'नें अपने एक्सपीरियंस शेयर कीते कि बड़ा फर्क पेआ जिसलै सानूं चेयरमैन बनाया, जिसलै अस लोकें दे बिच गे, भई जेह्ड़ा जेह्ड़ा पींदा ऐ जां रौला पांदा ऐ, समाज दा म्हौल खराब करदा ऐ, अपनी सेह्त बी खराब करा दा, ओह्दे खलाफ अस इक पुलिस च बी कंप्लेन करगे और ओह्दे पर कार्रवाई करवागे। तो इसी लेइयै एह् असें इं'दा इक विस्तारपूर्वक इ'नें सानूं दस्सेआ कि नशा समाज वास्तै इक अभिशाप ऐ। और एह्दे कन्नै, क्योंकि पड़ोसी मुल्ख बी इत्थै कन्नै बार्डर बी लगदा, उद्धरा बी बड़ी बड़ी शैह् ऐ नशे गी बढ़ाने गी। साढ़े इलाके ड्रोन दे जरिए बी होर बड़े किस्म दा नशा जेह्ड़ा इत्थै औंदा। ते एह् हा अज्ज नशे पर चौधरी शिवदेव सिंह हुंदा सारा लेखा जोखा जेह्ड़ा इ'नें दस्सेआ। एह् इ'यै जेह् शख्सें कन्नै जां इ'यै जेह् समाज सेवकें कन्नै अग्गें बी थुआढ़ी मुलाकात अस करवांदे रौह्गे। ते दिखदे र'वो तुस गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते देओ सानूं इजाजत।